सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम राम। बेबे, गामां के मजाक तो सैं, गामां में मतलब मजाक बहुत होवैं सैं। हाँ, पर अब तन्नै एक मजाक बताऊं। अच्छा। बेबे, एक बूढ़ा भेली देण खंदा दिया। अच्छा। न्यू बोली, बोला, भेली दिया। हाँ। वो न्यू बोला, ठीक सै, बहुत खुशी की बात है। भेली देण का चा भी कसूत चढ़ै सै। अर एक बहू की गोद भरण जावां जब भी कसूता चा चढ़ै सै। सही बात। ये दो चीज इसी चा की हैं। अब वैसे दादा किते नौड़ता को हाँ, नौड़ता कोनी, सही बात सै। तो वे बंधुआ के भेली चाल पड़्या। और तो वे बस में बैठ लिया। एकलबाजी छोरा था। बीड़ी पीण लग गया। हाँ। बीड़ी पीण लग गया। पर तार कती वो लारी सुपर का। अच्छा, बीड़ी पीण लग गया तो हाँ, न्यू कर ले। बेबे, उसकी बीड़ी जा री ना, वो बूढ़ा की धोती पै पड़ गई। अच्छा। अर बूढ़ा न्यू हाथ मार के ना, हाँ, और वे झड़का ली। कोनी बोल्या, भेली देण जाओ सोण सामण तो क्यों लड़्या? हाँ, क्यों लड़्या? और तो अपना बैठा रहा। बेबे, दूसरे फिर झाड़ी ना, दूसरे फिर धोती पै पड़ी, दो जगह तो धोती जळ गई। फिर भी बूढ़ा ने समाई कर ली। हाँ। तो छोरे ने सोच्या कि देख, इतना सीळा बूढ़ा है। हाँ। अक कौन सा गाम का है? हाँ, बोले ही नहीं। बोले ही नहीं। हाँ। अक ल्या बूझ तो ल्यूं। हाँ। बोल्या, ताऊ? हाँ। बोल्या, हाँ। बोल्या, कौन सा गाम का है? बोल्या, गाम नै भी फूकेगा। हाँ, ठीक है। अब तेरी समाई कर ली। अर तो समाई तो बोल्या थोमिया। हाँ। न्यू बोल्या, अरे गाम नै भी फूकेगा। हाँ। बेचारा यावा हो गया छोरा। अर बेबे फेर के बण्या? बेबे वो छोरा घर आड़े गिर गया। ब्याह हो भी राख्या था। अच्छा। घर आड़े गिर गया, उसकी बहू की, उसकी सासू की नहीं बण्या करदी। अच्छा। तो वे दोनों जणी बिटोड़ा थेण जा रही। हाँ। और दोनों लड़े उड़े। हाँ। तो वा बहू तो न्यू कहवै, तेरे छोरे मरियो। अच्छा। और सासू न्यू कहवै, जमा नहीं मरे, तेरा खसम मरियो, तेरा खसम मरियो। हाँ। आपस में बाज रहा जो छोरे के ऊपर है। छोरे, दोनों जणी छोरे नै गाल बके। हाँ, ये माँ। तो वे किसे नै बता दी बूढ़ा आगे। हाँ। अब थारा वो बिटोड़िया में लड़े, मिला धमकाया नो ना सासू बहू। हाँ। न्यू बोला, जा सूं। वो गया, तो वे दूर खड़्या होके देखे। हाँ। अब कदे बूढ़ी नै पीट दे। हाँ, पीट दे। हाँ। हाँ। और तो देखे तो बेबे, इब वा न्यू कह री, अक तेरे छोरे मरियो। अच्छा। वा न्यू कह, तेरा खसम मरियो रंडी। अच्छा। और तब बेबे वो बूढ़ा उल्टा आ गया। हाँ। उल्टा आ गया तो राम, वो छोरे ते कह दिया किसे ने, उड़ै तै आया जब। हाँ। अक रै न्यू उनकै लेकर गए, तेरी माँ का और उसका जूत बाज रहा, तेरी बहू का। और बूढ़ा भी जा लिया सै। हाँ। और तो फिर बेबे छोरा बिटोड़ा क्यां जाण लग गया, बाबू फेट गया राम। अच्छा। बोले, बाबू, न्यू क्यां लड़ाई हो रही है उनकी दोनों की? बोले, आजा। हाँ। बोला, तेरे ऊपर बाज रहा है दुआथड़ा। बोला, तेरी माँ भी तन्नै ए गाल बकण लाग रही सै, और वा तेरी बहू भी, बोला, तन्नै ए गाल बकै सै। बोला, मन्नै क्यां तै बकै, मैं तो उड़ै था भी कोनी। हाँ। न्यू बोला, तेरी माँ तो न्यू कह, तेरा खसम मरियो, हाँ। और तेरी बहू न्यू कह, रंडी तेरे छोरे मरियो। बोला, गाल तो तन्नै ठा दोनों ओड़ तै। न्यू बोला, चाल, लड़ लड़ा लेंगे आपां ही। बोला, बाजण दे खुट्टां का। बाजण दे। तो वे कितनी कहाण छुटावें। ना, सही बात। जोड़े हम ज्यादा लड़े हैं। हाँ, गलत तो कौन छुटावे? और छुटानी है शायद पहले। हाँ, कसूती सै बेबे। हाँ। और तो बूढ़े जकरा चल, कोई बूढ़ा की बात बता। एक बूढ़े की बताऊं। हाँ। एक दिल्ली में रहता बेबे बूढ़ा, और उसका दो छोरे। अच्छा बेबे, वो और पांच छोरे उसका। अच्छा, खूब ठाट बाट था उसका, खूब बढ़िया परिवार, अच्छे पोते, सारी चीजां की मौज। बेबे, वो इसा सूत बैठा, अर छोरे मर गए, दोनों मर गए। ओहो। दोनों न्यारे न्यारे हो रहे थे, दोनों मर गए। मर गए तब बेबे, वो मरया पाछा उन बहुआं नै वो बूढ़ा अच्छा लाग्या ए कोन्या। बेरा ना के चाला हो रहा है, ये बूढ़े अच्छे ना लगते। हाँ, एक बेरा बूढ़े आए में कमी इसा मुंडा तो मुंह हो जावे, बूढ़े होया पाछे की तरह कोई देखेगा राजी। हाँ, ये क्या मुंह आना देखेंगे। इतना यो मुंह जवान रहे ना, अच्छा, इतना ही देख के राजी हो, जब इसमें झुर्री पड़ जा ना, रोंड लड़का हो जाए। तो देख के राजी फिर कोई देख के राजी नहीं, फिर तो कहे ना, लखा दिहाड़ बिगड़ाना हो हमने। हाँ। और तबे भी वो बहू न्यू बोली कि म्हारे बस का कोन्या। उन छोरियां तै बोली, क्यों थारा के बाप कोन्या, तम ले जाओ। हाँ। बेबे एक छोरी लेगी उसनै। उस छोरी नै भी बेचारी नै बथेरे साल राख्या। अच्छा। पर राम नै सो घणी उम्र ला दी, 12 साल राख्या उस छोरी नै। उसका भी, वा भी छकली, उसका भी बहू बाहू आगी होगी बेबे, फिर वा भी के करे बेचारी। अपने बाप नै और गेरी, हाँ, अपने बाप नै और गेरी बेबे, मुश्किल तब घणी नहीं हो जा सै। मुश्किल हो रही। हाँ। तब ये उड़ै तै आ गया, न्यू बोला, ठीक सै बेटी, मैं घर नै जा सूं। घर नै कित राख्या उस पोते नै, मरण ना दिया। हाँ, जावे कोनी। वो बेबे दिल्ली तै और कोई रेल थी आगी, और वो हिसार आली रेल थी आगी उसने। हिसार आली में बैठ लिया, बैठ लिया तो फिर बेबे आण के ना हिसार उतर गया। उतर गया, स्टेशन पर बैठा बैठा रो बेचारा, के करे, कित जावा? कित जावा? या उम्र 100 साल तो बहुत हो जा, कित जावा, बहुत मुश्किल हो से। एक कोई ये पत्रकार थी, उसने देख लिया, वा भी आ रही थी, कोई आ रहा था बड़ा आदमी, उसकी वीडियो वीडियो बनाण, और वो बैठा बैठा रोवे, ओहो, वा बोली, बाबा, अरे तू क्यूकर से? हाँ, क्यां तै रोवे? क्यां तै रोवे से? न्यू बोला, बेटी, मैं के बताऊं, मेरा तो, तेरा बहू बेटे कोन्या? मेरा बेटे तो मर गए थे, मेरे दो बेटे, मेरे पोते भी से, दो पोते से, एक एक दोनुआं के। और दो बहू से, मेरे पांच छोरी से। फिर बोला, कोई भी नहीं राख के राजी। बोले, ओहो, चाला पाड़ दिया बाबा, चाला। हो गया। बेबे वो ले गया, आश्रम में लेगी, वो एक आश्रम खोल रहे से, बहुत बढ़िया। इब न्यू कहते हैं, एक एक बनाओ से, एक एक बनाओ न के करे ना, कोई साथे ना बनता बुढ़ापा बता, कोई उठता है, पांच बना लिया ना, कितने ना, कोई दो छोरे थे, पांच छोरी। हाँ, वो बड़े के साथ उन्हें साथ ना दिया। और तब बेबे वा लेगी, उसने नवाया धोवाया, कपड़े उस आश्रम में जाके छोड़या। वो आश्रम वाला बहुत बढ़िया, बहुत बड़ा आदमी। और तब बेबे इसा उन्हें राख्या खूब, उसके लत्ते कपड़े पहराए, बड़ा बूढ़े का जी लाग गया। हाँ, बूढ़े पावे। बड़े बूढ़े पावे। नान प्यारा होए से बेबे। वो बोल्या, जोन सा मुखिया था, उसका प्रधान था आश्रम का, अक बाबा, तेरा परिवार, अक मेरा परिवार के फोन फान अक याद से? कहा, फोन तो याद से भाई। उसने सारे के पोत्या के, बहुआ के, छोरिया के, सबके बताए। फोन मिला दिए। फोन मिला दिए। अक ले मैं उधर मिला दूं, कदे वो चिंता करे, हाँ, अक बा कित गया। हमारे धोरे से। उनने जरूरत होगी तो बाबा तने ले जाएंगे। हाँ। अक बेटा जरूरत होए तो मन्ने के राखे, मन्ने के काढे। अक ले फिर भी बाबा, न्यू ना होगी के बताई कोन्या, ले बताए दूं सो। उनने सारे धोरे फोन करे बेबे, किसे ने फोन ना ठाया। हाँ, ठाण की भी फुर्सत ठाण की फुर्सत नहीं। हाँ, कभी कोई जवाब नहीं आया। जवाब नहीं आया तो बेबे उसने होते रंते रंते 3 साल हो गए। 3 साल हो गए तो फिर तो मरना है, तो उम्र बहुत, 103 साल का हो गया। 103 साल आजकल बहुत उम्र हो जाए। बहुत उम्र हो जाए, मर गया तो 60-70 पे ही चाहिए बस। बस इतनी ही चाहिए, फिर तो आदमी भगवान बस, फिर तो बूढ़े हो जाए, और घणे बूढ़े बनाई जा। हाँ। थोड़ा ऐसा ना ठामता है ना। फिर बेबे वो मर गया, मर गया तो ना व्हाट्सएप पर डाल दी। व्हाट्सएप पर डाली तो उसने न्यू थी कि ले भाई, उसके सारे सगे संबंधी, ये आसपास के सब आ जाएंगे। और बेबे व्हाट्सएप पर डाली तो उन्होंने देखा कि वो मर गया बाबा तो। और उड़े तो चले, वो बड्डी बहू और बेबे उसकी छोरी पोती, हम ले आवांगे, हम ले आवांगे। बेबे वो तो तीनों जने, तीनों चारों बैठ के गाड़ी में आ गए। आ गए तो वो बोले, हम लेके जावांगे। वो बोले कि ना, हम तो तन्ने ना द्यां। क्यों, म्हारा से, के सबूत से थारे धोरे? के सबूत से अक थारा से यो? अक मन्ने देख, ये नंबर थे ना, ये नंबर थारे धोरे करे तो मैं ठाए। देख, पूरी लिस्ट बना रखी, मन्ने जब काट दी थी उसका, मैं कहा नहीं तो फिर न्यू कहेंगे, करे कोन्या। न्यू बोला, देख, फिर बेबे कोई ना बोले, चुप रह बेचारी, के कहूँ है, क्यों गलती मारी? हाँ, वो कुछ ना बोली। फिर एक छोरी थी, वो छोरी ने बोली, तू कौन सा? छोरी ताई मीडिया वाली बुला ली। अक छोरी ताई बोली कि तू कौन सा? मैं इसकी छोरी सूं। न्यू बोली, फिर तू नहीं रख सके थी, तेरा बाप नहीं था, तू भी तो पाली थी, ब्याही थी, आई थी। न्यू बोली, था, मन्ने तो 12 साल रखे। और फिर मैं के करूं, मेरे भी बहू बेटे आ गए, मैं भी मुसीबत में आ गई, मन्ने भी फिर यो खंदाना पड़ा। यो मेरा ठीक से, मैं अपने पोत्या धोरे डिगर जाऊंगा। फिर बेबे वो पोत्या ने ना रख्या तो बेबे मैं के करूं? न्यू बोली, चल तन्ने तो इतने 12 साल तन्ने तो फिर भी कर दी। हाँ। अरे इनकी के शर्म बाजी? और या न्यू कहण लाग रही, फिर बहू ताई बोली कि तू बता, तू अपने छोरे ने कोनी लेके आई? न्यू बोली, मेरे छोरे का ताप चढ़ रहा है। ना, हम तम लुगाई लुगाई ताई हम इसकी लाश कोन्या देवां। आदमी लेके आए, तुमने पोत्या, हमने बेटा लेके आई होती। हाँ, और इसी सेवा करने वाली थी तो आज तो लाश तो घणी इज्जत बन जाएगी, इसकी आत्मा ने शांति मिल जाएगी। ना, इसका तो हम परिवार से हम बड़े लाड करया करते, पार्टी मनाया करते, सब तो बड़ा यो ही था, सारे इसकी बात मान्या करते। हम ना देवां, चाहे तो कितना ही जोर ला लो। एक बेला एक बात सुन। जब वो आश्रम में मरया है, हाँ। और वो पोते देखे हैं, हाँ। हमारा दादा आश्रम में मरया, दादा आश्रम। उनके के होगा, उनकी मारती हुए। जब वो बूढ़ी हो जाएंगी, वो बूढ़ी हो जाएंगी, क्या हाल होगा? थमने मतलब क्यों नहीं करी मेरे दादा की सेवा? तो फिर जैसी करनी वैसी भरनी। हैं? तो उनकी गैल भी नहीं बनेगी, अगर उनकी बहू आती है ना, अगर भाई म्हारी सेवा ना करती, न्यू कहेंगे कि भाई तन्ने कितनी कर दी। हाँ, तन्ने कितनी कर दी। तो ये अपना राम खुद काटे बोवें। खुद काटे बोवें। दिखाओ अपने बेटियां ने दिखाओ हम, देखी इतनी। पर दिखानी है तो सेवा दिखा, हाँ, सेवा ताकि तेरी भी बन जा, सेवा दिखा कि मैं न्यू करूँ हूँ। दे बेटा, तेरी बहू तो न्यू करी कोनी, दे मन्ने तो बहुत करी थी। बहुत करी थी। और जमा दिखा दी न्यू। हाँ, दिखा दे। के कहेंगे ना, वो सेवा बनेगी। हाँ। के कौन करेगा उनकी सेवा? कोई भी ना करे। अपने बच्चे ते अच्छा संस्कार दो। फिर बेबे, उन माता एक और बुड्ढा था, वो बुलाया ने, बोला, बाबा, उन्होंने पुलिस धोरे फोन कर दिया कि जी न्यू न्यू लेण आ रे सै, माड़ा राख्या करते। ने बोला, जो पुलिस कहेगी और जो ये म्हारा बुड्ढा कहेगा, वो बोला, ओए, के पुलिस लाग रही सै, के पुलिस आले ने राख्या सै, हाँ। हमने राख्या सै, हमने सेवा करी सै। वो ना देवा भाई, हम तो अपने आड़े संस्कार करांगे। हाँ। अर एक ने बोला कि भाई, इसके संस्कार का खर्चा मैं दूंगा। बड़े दान पुण्य सै बतेरे, हाँ, बड़े बड़े दानी बैठे सै। दानी बैठे सै, बेबे, सही बात है। खानी भी बैठे हैं, हाँ, जो अपने नहीं कर सकते। और वो ये दानी है कि वो दूसरे की कर सके। हाँ, दूसरे की। तो इनके सहारे धरती डट रही ना बेबे, देख, अपने की सेवा बाड़ी करनी बहुत जरूरी है। जरूरी। आश्रम में जाण में तो के रहे सै। और के इज्जत रहे सै, यार, इज्जत ने के, भगवान धोरे भी तो जाना है। हाँ, के कहेंगे जाके। आड़े तो चलो भाई, वो बेशरम हो गए, रह लेंगे। और परमात्मा धोरे थोड़ा ही रहा जाएगा, के तो सजा होगा, हैं? हाँ, तो परमात्मा तो सजा देवेगा। सेवा बाड़ी करनी चाहिए, देख बेबे, बुढ़िया की। हाँ। असल में तो ये मान ले कितनी बुढ़ी उम्र करे ना, और करे तो बेबे उनकी सेवा करने वाले सेवा करते बेबे। हाँ, सेवा करने वाले देवे बेबे, ये बढ़िया बहू बेटे देवे कि भाई इनकी सेवा बाड़ी हो। सेवा हो जा। और तो बेबे सारी बात चल रही है। हाँ, सारे तो बुराई में भी जिसकी भी सुना, वो ही मतलब, वो ही मुंह ते गाली लिकड़े है, बहुत सत्यानाशी रहे हैं, बहुत निकम्मा लिकड़े है। और तो ये सारी संसार की गाल खानी ठीक कोन्या। उसने इसे इसे महल कोठी बनाई अपने, सारा काम करया, और फिर देख उसमें तो रहन की भी जगह नहीं, दो रोटी नहीं, तो उसकी के जिंदगानी सही? न्यू बता, दो रोटी ना चाहे, खिचड़ी दलिया दे दे भाई, घणा नहीं तो दो चार दिन में नहवा दे। हाँ, नहवा दे। के मरे सही, के जी नहीं लिकड़दा, ये हाथ न्यू के न्यू रहने। अरे, कित जाओ बेबे बुढ़े, आड़े इतना करया सै तो फिर न्यू ए करया होगा ना, न्यू ए औलाद बनाई होगी ना कि भाई सेवा बाड़ी करण ताई। इस तरह अच्छा तो है ना, बंदा मेरा थो उठण लग गया, उठा ना करता। हाँ। दोनों बालक होवे नी, हाँ, बढ़िया। अपना नौकर ला ले रे, सारी नौकर पे जमा करवा दे, बोला, भाई तो मेरी सेवा करे, हाँ। और ये सारा माल तेरा। और वो तो करेगा। जमीन दामण वाले इतने उल्टे हटण लग गए, माल ले लें सारा, सारा। और सेवा बने बोला भाग जाओ, भाग जाओ। ये तो घणा काम गंदा काम हो गया। हाँ, बहुत बुरा काम बना सै। ये मान ले। इन हाल तो बालक बनावे कोन्या। अगर भैया हाल करे ना, ये हाल तो सब छक लिए। हाँ, इस तरह फिर छक ले सब बतेरे, जिसके एक हो जाए, सो दूसरा बनाते हैं, तो छक लिए। हाँ। तन्ने देख, मन्ने देख, छोरी हो जा। उसका ऐसा नहीं छोरी हो जा है। हाँ। और तो उनको बस, हमने छोरे, हमने छोरी है। जब भी छोरा सेवा नहीं करता, तो छोरा की के करे? हाँ, तो छोरी अच्छी। ये तो बेरा ना कहा नहीं करे सै। अक धरती तो पानी तो ना छक्या करती, हाँ। और माँ बेटियां तो ना छक्या करती। इब तो बतेरी धरती भी छक ली। कलयुग। अरे बेबे, माँ भी छक ली बेटियां तो। हाँ, तो कलयुग देख, किसा कलयुग आ गया। घणा गया बेबे। खत्म कहानी। हाँ, घणा कसूता हो गया। चार टांग थी, और तो एक रह रही सै, वो खत्म कहानी होना ना। बस होना ही हो रही सै। हाँ। अंत आण हो रहा सै। अंत आण हो रहा। और अंत तो न्यू समझ ले, अणाऊंगे इतना पाप फैल गया। तो फिर एक और गुजर की हर जितने उन अपने बेटा खातर के के ना करया होगा। हाँ, सब कुछ। बेटी ब्याही होंगी, हाँ, बेटियां खातर कितना कमाया होगा। पर फिर बेचारा आश्रम में मरया। और तो वे कलयुग के करेगा, के करेगा धरती माँ? ना, के करेगा? इतने पाप पानी उठण लाग गए। घणे पाप होण लाग गए। बेबे, हमने तो अच्छी बात नहीं लागी बेबे। हाँ। और चाहे हमने न्यू कही हो कि म्हारी क्यों गावे हैं। हाँ। बेबे, अच्छी कंधी ने तो अच्छी भी गावे, और वे बहुत सेवा करी बेबे, न्यू करी। आण के बताओ, अक मन्ने या सेवा करी है मेरे सास ससुर की। हाँ। बे हम वा भी गा जाएंगे। सही बात। और वे जो सुनी है ना, ये ब्याह भी बताण लग रहे हैं। तो वे कोई सेवा कर रही हो ना, वा म्हारे धोरै आओ। अक बे मन्ने मेरे सासू ससुर इसे ढाल संभाले, अक जिसे भगवान ने संभाला। हाँ। और तो हम वा ही बतावांगे। और उसकी बड़ाई करांगे। बड़ाई आओगी बेबे। हाँ। और बेबे अच्छे कमाओगे बेबे। हाँ, और बेबे बुरे काम करोगे तो बेबे बुरी बात चल रही। हाँ, चल रही। अच्छी करया करो बेबे। राम राम बेबे।